गोरूरो भगवान जगद्गुरु सेवादास महाराज अन सावाती जेतालाल महाराज, ए बंजारा समाजेर माई वेताणी की सद्गुणी सती सामका माता दानशूर बामणलालजी महाराज, महंत बेसोगी बाल ब्रह्मचारी संत रामरावजी महाराज, महाराष्ट्र हितकारी हरित क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक, गुरुवर्य फिरालालजी महाराज आणि आपण से तमाम अकतवाडा तांडेर से डाये साडे नायक नसाबी हसाबी नौजवान तरुण मंडळी, बेटी जोकोण याडी बहेन, भाई और बहनो, आजेरो कार्यक्रम एक निमतेर कारण छ। ये चव्हाण कुटुंबेर माईती हमारो बापू स्वर्गीय मांगू काशीरामजी चव्हाण एंदोरो तेरवीर निमित्तेती आजेरो अन्नदान बी हो आणि थोडा वेळ नामदानेरो कार्यक्रम। सुंदर असो कुटुंब घडाताणी चलगो, दी बेटा आणि तीन बेटीरो परिवार। जेर माईती मोटो महाराष्ट्र पोलीसेर माई रे, अब रिटायरमेंट वेगो भ्या दीपक मांगू चव्हाण। ओज प्रमाणे हमारे माई आज छेनी स्वर्गीय गुलाब मांगू चव्हाण, असे राम लक्ष्मण सरीक दी भाई आणि तीन भेन हमार संतीबाई मदन राठोड तिसगाव आणि शेषाबाई रमेश राठोड रेवाळ मुंडवाडी तांडा, असो ई कुटुंब आणि वो कुटुंबेर जडण घडण करीवाळा माता माऊली हमार माई छेनी। फार मोठो कुटुंब छ। श्री भगवान दीपक चव्हाण या बापूरो पोतो आणि जयसिंग दीपक चव्हाण वो सुद्धा बापूरो पोतो, असो कुटुंब आणि एक कुटुंबेला घडायवाळो आज आपणे माई छेनी। पच रेगी काई भा? होड्यांग एकच वात रेगी, गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणी. आपणे होड्यांग आठवणच मांगू नाईकेर। वा, वा। चार भाईरो कुटुंब उनुरो। आणि वो कुटुंबेर माई शेवटेरो सदस्य र ऊ डोकरा आणि ऊ सुद्धा आपणे माईती चलगो। कारण संत महात्मा कच, जन्म ऐसा द्यावा, वा, वा। देह चंदनापरी व्हावा, अरे गंध जरी संपला मात्र सुगंध दरवळत राहावा। राहावा। मनक्या मरेन आयच, मरेवाळो छ पण वरो सुगंध कुटुंबेमा, परिवारेमा, पंचक्रोशीर माई दरवळतो रेणो। वा। ऊच जीवनेर मनक्यारो सार छ। अबेताण गायवाळा हमारा आदरणीय हरिभक्त महाराज रेवाळो आकतवाडाकर आणि ओज प्रमाणे हमार धामणगाम अतेरो महाराज सुद्धा आपणो कार्यक्रम सादर कीधो। मारे तण लोन पुचायवाळो ए बापुरो पोतो हरिभक्त पारायण संदीप महाराज पळसवाडीकर, वो कुटुंबेर सामुती मारे तण संदेश दिनो। ओरे नुसार आजेरे कार्यक्रमेन आयचू। मारो दुसरो कार्यक्रम छ, एक वणा करन चलगो म आकतवाडाती। से आपण कनेर लोक छा, एकमेकेर आपसी छा, जिवाळार लोक छा। कार्यक्रमेर माईती काही वात वरपर भेजाय, पण जीवेन मनेन लगाव मत, तमारो छू। मनक्या चुकीरो पुतळा छ, चुक जाव छ। मन क्षमा करियो, माफ करियो, ई विनंती प्रार्थना करन तमारो दर्शन लेन नानक्या से भजनेर कार्यक्रमेन सुरुवात करू छू। है प्रार्थना गुरुदेव से, ये स्वर्गमय संसार हो, अति उच्चतम जीवन बने परमार्थमय व्यवहार हो। ना हम रहे अपने लिए, हमको सभी से गर्ज है, गुरुदेव ये आशीष दे जो सोचने का फर्ज है। जगद्गुरु सेवादास महाराज की जय है। जेठालाल महाराज महाराज की जय है। तपस्वी रामराव जी महाराज महाराज की जय है। देवतुल्य वसंतराव जी नाईक की जय है। गुरुवर्य फिरालाल जी महाराज की जय है। बोलो रे भाई सब साधु संतन की जय है। ऊंचे तखत पर बेटिये म रामा, ऊंचे तखत पर बेटे। याडी विघ्न दाता। ए ऊंचे तखत पर बेटिये म रामा। अरे भाई बाबा। याडी विघ्न दाता। ऊंचे तखत पर बेटिये म रामा। ऊंचे तखत पर बेटी। तखत म्हणजे काई भा? ऊंचो सिंहासन। सिंहासने पर विराजमान छ। ऊंचे सिंहासने पर का छ? वोर नजरे माईती जीव, जंतु, प्राणी, गरीब, श्रीमंत। कोई हुकणू कोनी। कोई हुकणू कोनी। से पर ओर निगा रेणू। वा, वा। कारण वो कत बेटी छ? ऊंचे सिंहासने। ऊंचे सिंहासने पर छ। वा, वा। आणि ऊ तम हमार संगोपन करेवाळ छ। आहा। तम हमार संभाळ करेवाळ माता माऊली छ। छ, छ। ऊंचे तखत पर बेटी मरा भाऊ। ए काळ विघ्न बेटी मरा। हा, हा। ए काई करू याडी मारी वेरी भारी देना। तारे तारा दूर दूर या दोई नयना। वा भाई वा, अंग वेळ आई चा खोटी मरा। काळ विघ्न दाता। याडी विघ्न दाता। हो, हो। काई करू याडी मार भेरी भारी दैना। वा, वा। पण तारे सार झुरच। ये झुरच दोई नैना। नैना। आज केरी घर पुरणेरी पोळी छ। शाबास। केरी घर पाची पकवान, 36 प्रकारेरो भोजन छ। भोजन छ। केरी घर खुशी छ, पण आज ये चव्हाण कुटुंबेर माई दुःख छ। दुःख छ। बरोबर छ? हावनी। कती दिवाळी छ, कती होळी लागरी। कती होळी छ। ई निसर्गेरो नियम छ, तू केनाको। हावनी, भगवान तेरी माया, किसे धूप किसे छाया। बरोबर छ? हावनी। वो केनाको, मैं सूक्ष्म हूँ। हाँ, मैं ही विशाल हूँ। मैं ही विशाल हूँ। वाह, वाह। और मैं ही सबका पालक हूँ। हाँ, हाँ। और मैं ही सबका काल हूँ। काल हूँ। म अतरा बारीक छू की तू मन देख सकतो कोनी। देख सकतो कोनी। वाह, वाह। अन म आवडा विशाल छू। हा, हा। मारे ताण तर नजर पुरे। पुरेनी। असो वो भगवान छ। छ, छ। आपणेन धकाईनी र। हा, हा, पण आपणेम छ। पण आपणेर माई छ। वाह, वाह। बरोबर छ? हावनी। आपण विश्वेर माई छ, विश्व आपणे माई छ। हा, हा। कारण ई दुनिया चालरी छ। चालरी छ भिया। वाह, वाह। कारण वोन विनंती, वोन प्रार्थना छ। हा, हा। कारण ऊंचे तखत पर बेटी मरा भाऊ। हा, हा। काळ विघ्न दाता बेटी मरा। वा रे भाई बाबा। ए तारे धागेती काळ धुजत। तपी तपी ऋषी मुनी तोन पूजत। वा भाई वा, तारी महिमा जगेमा मोठी मरा। काळ विघ्न दाता छेटी मरा। वा रे भाई बाबा। जपी तपी ऋषी मुनी वा, वा। तारो एक प्रकारे मनन करच, ई ताकद तार माई छ। वा, वा। ये भजने पर हमारो मांगो बापुरो पोतो हरिभक्त पारायण संदीप महाराज रेवाळो पळसवाडीकर, वोर समिती मंडळीन 51 रुपया देणगी दिनो, वोर बदल धन्यवाद। तार धागेती काळ धुजच, वा, वा। जपी तपी ऋषी मुनी तोन पूजच। आहा। तारी महिमा जगेम मोठी है मर्यामा, तू ऊंचे तखत पर बेटी। ई शक्ती तार माई छ। वा, वा, वा। आणि वो आगात महिमा तार छ। तारकन छ। आहा। हमारो हरिभक्त पारायण लहू महाराज, ओर रेवाळो अकतवाडाकर, ओर सामती 51 रुपया देणगी मळी, ओर बदल धन्यवाद छ। मोहमायारो याडी बंधन तोडची। वा, वा। भमियार मुंडी पल घडीमा फोडची। वा। तू दैत्य दानवेन कुटिये मर्यामा। कुटिये मर्यामा, ऊंचे तखत पर बेटी। वा, वा। अति करेवाळे सार तू अवतार लची। लची नी। तार नाना प्रकारे अवतार छ, हर देश में तू। हर भेष में तू। तेरा नाम अनेक, तू एक ही है। वा, वा। सेवा भायार सार मर्यामा when I. आई। छत्रपती शिवरायार सार भवानी वेन आई। वा, वा, वा। लोभीवंत महाराजे सार याडी बणजारी वेन आई। याडी बणजारी वेताणी आई। वा, वा। रामराव महाराजे सार पुतळा याडी वेताणी आई। आई। बरोबर छ? हावनी। आपणे सार भी आपण याडी कोईतरी अवतारेर माईती आई छू। वा, वा, वा। पण कना हम जाणिया जना। जना। बरोबर छ रवि? हावनी। हर देश में तू, हर भेष में तू। तेरा नाम अनेक, एक ही है तू। वो एकच छ र, अवतार वेगळे वेगळे छ। हा, हा। ऊंचे तखत पर बेटी मरा भाऊ। ए। रे मारा। अरे भाई बाबा। ए तुझ बनाई डुंगर दरिया, जग चाले माता तारे भरोसे भरिया। हा, हा। तार भगतेरी नावेला लोटिये मर्या भाऊ। वा, वा, वा। विघ्न दास। हो, हो। करणी भजने पर ये बापुरो जमाई हिरामण राठोड, घाडधुड तांडा। ए हिरामण भियारे सामुती ससरेर आत्मान सुख शांती मळणू करतानी 101 रुपया देणगी दिनो, ओर बदल धन्यवाद। तूच बनाई पर्वत दरिया। शाबास। ई जग चालच तारे भरोसे परिया। भरोसे परिया। वा, वा। मी ना बोले माझिया बळे सखा भगवंत। वाचा तुझी। ई आपण ताकद छेनी। हा, हा। म बोलरो छु। वा, वा, वा। मार हिमते कोनी बोलरो। हा, हा। एन बोलायवाळो कोईतरी छ। वेगळोच छ। ए जगेन चलायवाळो वेगळोच छ। वेगळोच प्रभु। हा, हा। आणि वो प्रभुर आपणेन किंमत वेनी रे भिया। वा, वा, वा। कारण, हा, हा। छोरा यानी लेप तारी कृपा रे देस। आहा, बोला। उभो भिकारी मारी झोळी भर देस। सेवा भाया सार आई तू तो धाटिये मरा भाऊ। वा रे भाई। आई हरी विघ्न दास। हो, हो, हो। याडीन प्रार्थना। आजेर नानक्यासे भजनेर कार्यक्रमेन सुरुवात छ। पण भिया को भजनेर माईती सेवा तर वेणो, पण समाजेन बी। वा, वा। राठोड छी काय? कुणसो? 27 गोतीमध्ये एक कुणसो बी। अरे, हालो कोनी। 27 गोतीमध्ये एक राठोड। हा। मारोज भाईपणा छ। हा, हा, हा। ओ विषयन बी आपण जे असे विषय मांड्या। वा, वा। आयता आपण दी वात केताणी जायवाळ छा। हावनी। अन दी वात सांभळेवाळ। सांभळेवाळ छा। वा। तम कियो जो कोण बी मन बी सांभळणू लागत, सांभळे तोच मनक्यारू भलो वच। भलो वच। हा, हा। सांभळते रेणू लागत। वा, वा, वा। दी वणा आवगो, ई दुसरे वणा छ। हावनी। योग छ, तमारो मारो कधीतरी आंगेरो। वा। ऋणानुबंधन विय। विय, करता आय। करतानी डबल चान्स ई संदीप थोरा दिनो, हा, ओर कुटुंबेरो। हावनी। तमारो गाम आदर्श छ। वा, वा। तमार गामेन जोड छेनी। वा। कारण कमी रुपयाम धाटो चलो आऊचो। हा। मना बाताणो म्हणजे 350, 350। 700। 700, 8000 चल जावच भाडो। हाव। हा? अरे गाम तांडो बरोबर छ, तांडोच छ आपणो। कोण कोण बरोबर चोरो। तांडोच, गोरमाटी तांडोच। हा। असो ई तांडो। वा। आणि ये तांडेर माई आयर बराबर गामेर तांडेर परीक्षा कळ जाव। वा, वा, वा। शीतावून भाताची। भाताची परीक्षा। वा, वा। एवढी केला के वाजला रे डंका, घेऊ नको शंका, सुधरवया गाव सारे. लोक लागले. दसकी लकडी एका बोजा. एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. ई दुःख चव्हाणे घरेर छ, पण यम राठोड छ, आडे छ, जाधव छ, पवार छ। पवार छ, कारण ये मंडपेर शोभा छ। छ। बरोबर छ? हावनी। बोलो केमेले तर सुख में 100 मिले। हा, हा। सुख में 100 मिले। दुख में मिले ना एक। एक। साथी जो कष्ट में रहे, साथी वही है नेक। नेक। सुखेमा लाखेती लोक मळिये, पामणचारी खायेन, पूजा खायेन। वाया 1000 लोक आवच। 1000 मळिये। हा, हा। पण रवी, बेमारीम साथ देवाळो। बेमारीम साथ देवाळो। ऊ खरो सोबती। ऊ खरो सोबती। वा, वा। आज तम जे बेटे छो नी, हावनी। ओ घरेवाळेर छाती फुगन आवच की मारो समाज मार पुटे लारच। मार पुटे लारच। वा, वा। आणि ईच गरज छ आजेर। हावनी। एकतार। हा, हा। आणि कळ जावच गामेर माई, तांडेर माई आहे की। वा, वा, वा। आंगणे परती तुळशीर परीक्षा। हा? आंगणे परती तुळशीर परीक्षा। आंगणे परती तुळशीर परीक्षा आणि तुळशी परती आळशीर परीक्षा। आळशी म्हणजे? तुळशीर झाड जर सुकारो हे ओळख लेणू बाई कटाळीच, पाणी काही घालेनी। कोणी आतेर तुळशी हारीच का रे ब्या? हा, कोणी हरी भरी छटेर। हारीच शे। हा, हा। एकही कोणी सुकारी। वा, गामेनामच आकतवाडा। गामेरो नाम छ। तांडेर नाम छ आकतवाडा। कुकण तरी 2-3 घंटा काढा। आपणोच वाडा जायचं। आपणोच वाडा छ। हा। खूप गाम हिंडो तमार आजूबाजू। वा, वा। सात कुंडेन गो। हा, हा। एवढी तमार बामणी गराडान आवगो। दी वळा बामणी गराडा। हा। हावनी। पळसवाडी वताट किती गाडी हमार। पळसवाडीन आवगो। हा, हा। पण असो तांडो दिसाय कोनी। खूप सुंदर तांडो छे। वा, वा, वा। खूप गाम हिंडो पण एक गामेन तांडेन। हा, जोड छेनी, तोने काही लोड छे महाराज, चाले तर। येन कच निर्व्यसनी तांडो, काई राठोड? वा। काई को महाराज? ई आकतवाडा छ मको निर्व्यसनी। तोन मालम छेनी, तू आत रेसनी। रेताणी देख, रकाडेवाळेन कमी गाळी देसनी। अरे मार राठोड केरो छ नी रे। अरे राठोड भलाई मन मालम छेनी, आवरेज कतेर काही जोगो। कतरा गाम आचो छी। हा, भक्कम आचो छ। बरोबर छ? वा, वा। संत के, तुझ आहे तुझपाशी. परी तू जागा चुकलाशी, कुठंतरी हुकलाशी, दारू पिऊन पाण्यात कुठंतरी थुकलाशी. आता हुकरो छ आपणो। हा, हा। कती काई छेनी। छेनी। से वात घरेर माई, कुटुंबेर माई छ। वा, वा, वा। संत महात्मा केना के, हा, हा। अरे भगवानेन कती देख मत कलागो। शाबास। तोन देखेर विय तो तारेच घरेम छ। तारच कन छ। वा, वा। कत छ? आपणे कन। अरे मंदिरेर माई जायो। हा, हा। करोडो रुपयारी मूर्ती दखा जाय तमनेन। वा, वा। पण ऊ बोल कोनी। बोलेनी। तमेन सला देनी। आची वात तमनेन को कोनी, आची बला तमनेन बतायवाळ छेनी। हा, हा। आणि वो खरे देव जर विय तो घरेम छ याडी बा। आपणे घरेम छ। छेनी। बरोबर छ? वा। आणि वो देव म्हणजे बोलेवाळ। हा, हा। याडी आणि बाप छ। वा, वा। मांगू नाईक दी बेटा, दी बेटीन घडायो। हावनी। एक छोरान महाराष्ट्र पोलिसेर माई वा। वोन अधिकारी बनायो, पोतो अधिकारी छ। हा, हा। कुण बनायो? देव बनाय काई? हा, हा, ऊ बाप। ऊ बाप बनायो। वा, वा। पण देव कत छ? आपणे माईच मंडपे माई। हा? हावनी। संत के, जे जे दिसे भूत. हो दारू पीन गोदडी मूत. अरे तू आपत लाईस रे। अरे मनक्यार कोनी भूतेर वात केरोच, भूत हानूच रच गोदडी माईर। हिशोबेती बोल बा। हा, मग हिशोबेतीच बोलरो छू ती। संत के, हा, हा। जे जे दिसे भूत, ते ते जाणिजे भगवंत, ओर कनाई लागो कोनी कच अंत। अंत। आतच साधू आतच संत। बरोबर। हेनुन सेच मालम छ ग्रंथ, पण तोन टाइम छ महाराज तंतोतंत। बरोबर छ रे। हमार लेस मत अंत बर काय रो। पत देव कत छ? हे काय देवच छ, से देवे सरीक छ। बेटे जको हे देव छ। कारण मर्यादीवर मातेप सेव छ। बरोबर। हाव नी, आदर छ नी तुरो। येरमाई रामजी नायक छ। एमाई भीमा नायक छ। अभी डोकरा भीमा नायकेपेक्षा कमीच काई लाले छापीवाळो। बाप, एक नंबर। हा? देवेनेच बेटो छ। भीमा नायक म्हणजे काई? भीमा नायक म्हणजे सात आठ एक गायक छ, करन भीमा नायक छ। येरमाई बदू नायक छ, येरमाई हापा छ। हापा छ नी। हापा म्हणजे काई? आता मैदाने माई नी हो, घंटा बरीशी आवचो। हा? हापा। हापा म्हणजे काई? जेर नाम हापा छ, आपसे मारो सगोच फुफा छ। वा भाई। ओर घरे लाती सात आठ एक काळेभूर पिपा छ। घरे जायन मार्ग सोपा छ न तुराटीरो झोपा छ, ओर नाम हापा छ। ऊ तार फुफा छ। हा, हा। येरमाई रामचंद सात छ। छ, छ, ववडीर झोप। रामचंद सात म्हणजे काई? जेर बकाडेम हात छ, ओ रामचंद सात छ, महाराज लोकून सारा चक्रण कसो। वा। हाव नी। येरमाई नाईक साहेब। नाईक साहेब छ। हो, एवढी बेटे जोको। कुण छ? नाईक साहेब हो। नाईक साहेब म्हणजे काई? सध्यार घडी नाईक साहेब छ, भजन न पटवतो, आप आधे घंटाम गायब छो। कोनी गाम आचो छ रे। हा, कोनी कळत नी। बरोबर छ? हा, हा। एरमाई नाईक साहेब छ, रामजी नाईक छ। वा, वा, वा। से देवे सरीक छ। छ नी। एरमाई हो देव छ। आणि हे देवी छ, हे देव हे गोविंदर पार्ट। वा। हे देव छ, हो देवी छ। मारी याडी से देवीरो अवतार छ, देवी छ, पब्लिक सादाची महाराज होई अनुभवी छ। से अनुभवी छ। नानक्या मोठेन खेकड, मिटकी, बुमला, बंदरी, इंडार चवी छ। गाम माळकरी छी। माळकरी छी नी गना 4 एक वाजता आय कोनी तोन कळो कोनी। काही न र। अरे र मालम छ। ये देवी छ रे। हा, सादाची न पण सेच अनुभवी छ। बरोबर। नानक्या मोठेन भजन कीर्तन हरिपाठेर चवी छ। वा। अनिल महाराज सादाची राष्ट्रीय कवी छ। कवी छ। एर नाम श्रावण सुतार, मार नाम रवी छ। एर नाम श्रावण सुतार। मार नाम रवी छ। ई मातंग समाजेरो छ। वा। अण्णा भाऊ साठे। वा। पण खानदानी माळकरी छ तीन पिढीती। हावनी। आवडा आशीर्वाद रामराव महाराज। वा, वा। बरोबर छ? हावनी। एर नाम? श्रावण, मार नाम रवी छ। तार नाम रवी छ। हम तिन्ही गोरमाटीन एकच नावी छ। कोण छ नावी? मार भाव छ नी वो। ई मार भाई छ रे राठोड। हाव। माते नानक्या छ। हाव, खर वात छ बा। सगेच भाई छो। हम दोई सगे भाई छा। हा। म झेर नानक्या दकातो पण येती मोटो छु। हा, हा, हा। तम सगे भाई वाटच काय हे? म्हणजे? तू पौर्णिमाम जन्मो, या अंधारेम जन्मो काय? अरे भू, जो कोण मार डोकरी पगो छु। हाव, मनी मालम छ। हे मार मोठे ससरे थच्यापर छ भ्या। हाव नी। हेंदूर काकार छोरी मन छ, मार साळच छ। ई जाधव छ वडत्याचा, हमार भोनेची। हाव नी। ये सरीक महाराज सरीक कोनी, ये माटी सरीक मन सगे तीन साळ छ। तीन साळ छ। हा, येर सरीक तीन साळ छ। ये परती अंदाज करो, मार तांडरी कतरी काळ छ। काई मनक्याची बे मळगी जो कोण सुक्रियानी। राठोड येन देन पस्तागे आपण वडत्याना। आधी बाटी दास वा करच काई। बरोबर छ। हा। देव कती छे, ई आपणेर बाई छ। हाव। येर माई मर्यामा छ। हा, ये बाई जगदंबा छ। जगदंबा म्हणजे काई भा? ए जगेरो जे दम छ, याडीवर भरोशेप छ। ए जगेरो दम। ओ याडीवर भरोशेप, तारे मारे जीवेरो दम, ओ याडीरेच भरोशेप। बरोबर। कामेरो साटारो मुकट दम, ओ याडीरेच भरोशेप। याडीर भरोशेप। मनक्या फाशी खान सकट दम, हतूर भरोशेप छेनी। छेनी रे, वो तलारी छ करन खारेचा। आवनी। ए त तळजा छ। हो, तळजा छ करन तमेन पलेट भरभरन नारे जान कळजा छ। अब काई दसराव छेनी भिया। दसराव कोनी, जमाई लोकून होच खराव छ। कोण? हो याडी, वो दुसर कोई खराय नी। हा। साळी खराय नी, फुफी सासू खराय नी, खरावच कोण? कोण? आकड सासू अन सक सासू, डोळी खरावच जमाई लोकून। चोरीती। अन का खरावच? का? उई काई खरावच मालम तमेन? कळजो। का खरावच कळजो? भेजो न खायच्या करन हमारो। भेजो खावा जमाई बकम छेनी। बरोबर छ। हा। एच अंबा छ। अंबा छ करन भरे भराय देशी दारूर तमेन खंबा छ महाराज। म पराय वाळो छे। मै दराय वाळो छेनी, पण केरो छु। एच चराचरेरे माई। वशेवाळी छ। बरोबर। बराबर छ नी, चराचरे वशेवाळी होत छ। मार याडी छ। इचू काटाम धशेवाळी होत छ। कशेन? लकडी तोडेन तू जायची का? वोच लावच। ढिरा ढिरा घिसन लावच, इचू देखेनी, साप देखेनी, कनाई लावच बाई। इचू काटाम। धशेवाळी होत छ, पिली पिलावून पोशेवाळी होत छ। याडी छ। तमारो आत्रा बोलो आकाश शोषेवाळी होत छ। मार माता छ। रातेर लढाई वेगी परभाती बॅग भरन धाशेवाळी होत छेनी। आतरी जाईनी। तमेन दबायवाळी छ। 3-3 घंटा। अंगारे कन बेशेवाळी होत छ। कशेन? बाटी तू करोची काय? हा, ई बरोबर छ। हावनी। 3-3 घंटा। अंगारे कन बेशेवाळी होत छ। तम जर दारू पिनाय, तमार हुड्यांगेर थाळी खोशेवाळी होत छ। पत देव कत छ? आपणे माईच, आपणे देवेनी रेणू लागत छ। करन ये भजने प बापूरो बेटा, हमारो साहेब दीपक मांगू चव्हाण, येंदूर सामुती 101 रुपयार देणगी मळच। बापूरो मोठो बेटा छ, ओर सामुती 101 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। करन ई बाप चलगो, वा वा। याडी चलगी। हा। आणि खरो जेन श्रीमंतीपणा कच वोदन भुलागी भिया। वा वा वा। भगवान को स्वामी तिन्ही जगाचा आई बापाविना भिकारी. जेरकन याडी बाप छ रवी। वा। ओर आवडा श्रीमंत कोई छेनी। जगेम कोई छेनी। अन जेरकन याडी बाप छेनी। एक नंबरेर भिकारीम गणती छ। ओर अतरा भिकारी कोई छेनी। हा, हा। बरोबर छ? हावनी। साल मिना भरन र वेला कर र भान रे। ए साल मिना भरन र वेला। वा भाई वा। हा, साल मिना भरन र वेला। वा रे वा। साल मिना भरन र वेला। ए तीन जनम दुनिया बताए, आयो हरी कथा ने पवटाए। आहा, समजो कोनी, समझ समझाए, पगे पगे बातो ना जताए। अगो गो भरन र वेला। वा भाई वा वा। साल मिना भरन र वेला। आहो। करन ये भजने पर सद्गुण हिरामण राठोड, घाडदोन तांडा, पोतो जमाई छ बापुरो। हमारे सद्गुण भिसामुती 101 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। करन भजन को। वा, वा। दिने जलम हा, हा। तोन दुनिया बताए, वा, वा। आयो हरी खांदे प बटाए। बटाए। याडी कत बटावच? काकेर माई। कडे प। कडे पर। काके प। पण आवनी। बाप कत बटावच? खांदे प। खांदे परती माथे पर। ओतरा जमो कोनी तो एकेच हाते बटावच बाप। का बटावच? ओर पगे भुबो रे क्या करन नानक्या होताना बाल बच्चा। बरोबर छ? पडे देनी। जना कंती शिकावच, पगे पर एक प्रकारे हुबो रेणू, हा, ये हाते पर पक्को करच। वा, वा। कोण? बाप। बाप। आणि वोरो नाम छ बाप। वा, वा, वा। वो बाप हमनेन दुनियाच वताय कोनी। हा, हा। आंगेर दुनिया देखे सारू माथे पर वटाय। वटाताणी मेलोच। वा, वा। बाप काई सोपी हस्ती वात छेनी। सवागी छेनी। याडीन हम कनाई देखला ता रोलच। हा, हा। प्रेम जिव्हाळा दखावच पण बापेरो प्रेम जिव्हाळा दखाईनी आपण। वा, वा। वो बाप छ। आवनी। अंधार रात्र छ, आबाळ छ, उच्याती पाणी आरो छ, यमुनान महापूर छ। छ। बंदीखानेर माई कृष्ण छ। वा, वा। ओल्डीर माई नाकच, माथे पर वटावता आंग देखे तो यमुनान पूर छ, गोकुळेम पुचायर छ। वा, वा। मथुराती वटायो, यमुनार माई पग नाखो। आहा। गोडे अतरा पाणी, कडे अतरा, छाती तण चलगो, नाके पुंडेम पाणी जायर बाद म माथे परती पाणी चलगो। वा, वा। पण ओल्डी छोडो कोनी। माथे पर ओल्डा छोडो कोनी। वा। का? मार बाळ। वा, वा। गोकुळेम सुखरूप जाणू। आहा। मारो जीव चलगो तो चालिये, पण मारो बेटा सुखेम रेणू। रेणू। ई बापेर भूमिका छ। वा, वा। स्वतःर छोरान अंधारेम कनाई खेतारीम जाय देनी। उछा जाताणो। आहा। बॅटरी कोनी बिया। वा, अंधारेम चलो जाव। अंधारेम चलो जावच रे। वा, वा। आणि केरे सार? बेटी बेटा सार। आपणे सार चलो जावच रवी। आहा। कारण ईज कोनी। वा। देखो कोनी। आहा। शियाळो उंदाळो। वा। कोनी आयो रे कामेर कटाळो। जरूर। थंडी कोनी देखो। आहा। तावडो कोनी देखो, पाणी कोनी देखो रे। वा, वा। कटाळो आवगो करन कनाई बाप को। केईनी। आपण तरी केना के बा, आज तू चलो जो। आवनी, याडी जरी बेमार विय। बा। पण बेमारीम बाटी करूनी करन केईनी। याडी किच कनाई। छचापरेन भूको रकाडेनी। कतराई बेमार रेते याडीन। अन मळिये वो जिवाळा। हो, मळेनी। मळेनी। हा, हा। तार सार बाप हो रे। वा। जीवडान बाळो। हा, हा। मत खाये स वोनुती टाळो। शाबास। केती? याडी बापे। याडी बापेती। हा, हा। ओ खोदे धरण रे वेला खरण रे। जमीना भरण रे वेला। वा रे भाई। सालमिना भरण रे वेला। सालमिना भरण रे वेला। वा रे भाई वा वा। आहो। बोले चालेरो। वा। तोन शिकायो रुकी गाडी। आंग धकायो। वो बाप आंग धकायो। वा, वा। वेगो मोठो। आहा। वाया करन लायो घरेरी चाबी। तोन झलायो। तोन झलायो। लेगो काई मांगू नाही काई? काईच कोनी। काई कोनी लेगो। आहा। आतेर किली। आतच देगो। आतच देगो। आवनी। सुतळीरो तोडा। लेगो कोनी सोबतेम। करन देख होटो फरन। वेला करन। वा। अरे मांडो रे संसार। होंदुरो फिटेनी। वो बापेरो फिटेनी उपकार। उपकार। बरोबर छ? वा, वा। अरे लोईर पाणी करेवाळो भिया। बाप छ। ओ बाप छ रे भिया। वा, वा। बाप काई छ? आवनी। अन बाप काई किदो मालम छ? आहा। बाप ये गरीबीर जखमेन। वा। कुणस जखम? गरीबीर। गरीबीर। लाचारीर। लाचारीर। वा, वा। बाप गरीबीर जखमेन ये कष्टेर दोराती सिड़ो छ। सिड़ो छ। दोरा कसेरो? कष्टेर मेहनतेरो। वा। आहा। बाप गरीबीर जखमेन। ए कष्टेर दोराती सिड़ो छ। वा, वा। अरे तळ हातेरो झुला करन। वा। वो बाप आपणेन घडो छ। घडो छ। बरोबर छ? आवनी। लाख आये वोप संकट। आहा। पण ऊच वोती बातू पडो छ। पडो छ। भाईपणाती कोनी, शेजारीती कोनी पडो। हा, तांडेवाळीती कोनी। बोडीती बातू कोनी पडो, बेटाती कोनी पडो, भाईती कोनी पडो रे। आहा। केती बाती पडो, नसीबेती। संकटेती। ओन फुटी जको गरमी। वा, वा। ये शरीरेर माई पचायच। पचायच। वा, वा। अनेक रोगराई बीमारीती बाप आपणेन बचायच। बचायच। सूर्यार माई कतरी ताकद छ। अंदाज छेनी। पाचवे महिन्यार माई तावडो तपच। वा, वा। नंदी आड जावच। आवनी। खाळिया वावडी। आड जावच, बोर आड जावच। बोर आड जावच। वा। पण आवनी। वो सूर्यान प्रश्न कर। आहा। तू नंदी बोरेन वावडीन सुका सकची। वा, वा। पण तार माई हिम्मत छ काई? हा, हा। मार बापेन जो गर्मी फुटी ऊ सुकान दकाळ। वा, ऊ ताकत छेनी। ऊ ताकत सूर्यार माई छेनी। छेनी। बापेर हुडियाग हतबल वेगो। वा, वा, वा। वरो नाम छ? हा, बाप। बाप। ऊ बाप। आहा। दर दर जान भटको। आहा। पण हमनेन बोलेरो, वागेरो, रेरो शिकायच। शिकायच। वा, वा। स्वाभिमानेती लढो, पण ये अस्तित्वेन टिकायच, वरो नाम छ बाप। बाप। ऊ बाप मळेवाळ छेनी रे। छेनी, छेनी। कारण ये बापेरे भजने पर मदन देवा राठोड, तिसगाव तांडा, ये बापुरो मोठो जमाई, ये भजने पर 101 रुपया देणगी दिनो, धन्यवाद। आणि पूनम बाबू चव्हाण, सरपंच, वा, हमारो सरपंच साहेब, ओर समुती सुद्धा ये भजने पर 101 रुपया देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। ओर साथोसाथ शेषम ओर सामुती हमार बापुडा आत्माने सुख शांती मळणु करण 101 रुपया देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद करण। आहा। याडी बापे पग। वा। मारे भजने पर मारो ससरो छ। गाडी वाटेवाळो। अब औरंगाबादेर माई रच हमारो हरि महात्मा महाराज, वही भजन बोलेवाळो छ। ओर सामुती बापेरे भजने पर मंडळीन 101 रुपया देणगी दिनो, धन्यवाद छ। कारण भजन को। वा, वा। याडी बापे पग। आहा। रकाडेस ध्यान। वा। मत भूलेस लारेर जन। जरूर। कवडाई मोठो साहेब अधिकारी वेजो, पण वो गोदडीन मत भूल। वा, वा, वा। कुणाच गोदडी? वो। जे गोदडीम तू सुतोच। शाबास। कुणाच गोदडी? आहा। जेर माईती नाईक साहेब बनोच। वा, वा, वा। जे गोदडीर माईती सुधाकर रावजी नाईक बनो। ओ गोदडीम तार नानक्यापणेर झिगला विय, पॅन्ट विय, बनेल विय। विय। आठवण छ ऊ गोदडी, भुलेस। गोदडी आठवण छ। वा, वा। ओन भुलेस मत रे भिया। आहा। कारण, आवनी। कारण भजन को। कोनी? याडी बापे पग। वा। रकाडेस ध्यान। आहा। मत भुलेस लारेर जन। वा, वा। उ कतलेर थाळी विय नी, ओन जतन रकाड। वा। अब स्टीलर विय। आवनी। पण उ कतलेर थाळी तो नानक्यारो। हा, मोठो किदीच। तार सार हिंडे, वा, वा। हिंडे वन वन, आहा। मत दुखायेस याडी बापेर मन। वा, वा। जेदन बापेरो मन दुखो, आहा। जेदन याडीरो मन दुखो, वोदन समजला तारो सत्यानाश वेगो। वेगो। बाईस। आवनी। जेदन वा, वा। याडी बापेर जीवनान धुकाईस, आहा। वोदन तारो जीवन दुखी वेजाय रे। वा, वा, वा। जतेताने याडी बापेन सुकून मिठो बोलणो तू बोलस कोनी, आहा। तार पुरणेर पामणचारी चायनी रे। वा, वा। फक्त बा बाटी खाल दो। आवनी। बा काई दुखरोच काई? आहा। याडी, वा। चहा लीदी काई, अतरी वात पुछलं, वा, वा। अरे भूके भिये तरी धाप जाव। धाप जाव छो। कोण? याडी बाप। याडी बाप। आहा। ओ चलगे मरण रे वेला करे रे। बिना भरण रे वेला। आहो। गलचंद राठोड, मुंडवाडी तांडा, ए बापूर सामुती 101 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। भजनेर माईती का कूचू म। वा, वा। मार भजने माईती एक थोरा जर सांभळगो नी, आवनी। राठोड साहेब, मार भजन वेगो। वेगो भजन। बाईस, आवनी। एक सांभळन, आहा। ओर माई वा। परिवर्तन घडा लीदो, हो गया भजन। वा, वा, वा। मन की तरंग मार ले, फिर हो गया भजन। तेरी बुरी आदत सुधार ले, फिर हो गया भजन। बाईस। आवनी। 1000 घंटा बेसन भजन सांभळेपेक्षा दी भजन मातेम बेसणू। बस वेगो भजन। भजनेम बेसेर गरज छेनी। गरज छेनी। भजन मातेम बेसेर गरज छ। बस ई गरज छ। आवनी। तमनेन कूं म। आहा। म याडी बापेन एकलोच छू। हम काई सात आठ एक छा काई? इथे खानू डिलेफलची। आपणी परिस्थिती केणू मडक्याला। मै मार उपस्थिती केलो। भ्या म याडी बापेन एकलोची। एकलोच छू म। वा। आणि तमार कृपाती मार घर काई कमी छे। एक शोक छी, छंद छ। छंद छ। बाकी काई छेनी। बस, भेटणो, मळा भेट वेणो, हा, हा। दी भजन बोलणो, दी भजन सांभळणो। आवनी। काई कमी छे? काईच कमी छे। शेत बराबर छ, महाराजन भगवान दे मेलोच। बिलकुल। काई कमी छेनी रे। हा, फक्त एकच वातेर कमी छे। चैतन्य लक्ष्मण बापूर कृपा, रामराव बापूर आशीर्वाद, वा। तमार आशीर्वाद। हावनी। सारी वात आवाजानी छे। हा, हा। फक्त एकच वातेर कमी छे। से बराबर छे। हा? तारकन मको से बराबर छे। काई कमी छे मारकन? हा, फक्त ओतरीच कमी छे। ओतरी काई? हाईटेर। तारो सत्यानाश हो, मार हाईट काढची साळा। तार हाईटेन देखन साईट हेटलेल देन जरसे उतरा दुबचक जाय वाळ बाई। मारो आवाज सेरकन जारो तुन मार हाईट काढची। हा, कमी छ करन के लोकून मालम अतरीच कमी छन, बाकी से बरोबर छे। काई कमी छे? हा, हा। तमार कृपाती, वा। मार घर पाणीर भिजवणीर 9 एकर जमीन छे राठोड साहेब। ई खर वात छे पण। 9 एकर। प्युअर पाणीर 9 एकर जमीन छे। पण तमेन काई मालम, हेटेर मंडळ पुरो भूमीन छे। अब येनेर 7/12 म भरू काई? तमेन तरी वो आपका 2000 कालीन मळेन सन्मान, किसान सन्मान। हा। येर भाई दारू पीन सुतो तो दनमान, वो 2000 ले। येन काई छेनी। बरोबर छे। हा, हा। 9 एकर जमीन। दी बोर छे। वा, वा, दी बोर छे, पण हमार जीवेन मोटो घोर छे। कसेरो घोर? अरे पराठी साम जास्त जोर छे नी ओवडी। दी वावडी छे। 10-12 गावडी छे महाराज घर। लबाड मत बोल, मार घर एकच छे। मदन झाडेट मध्ये तिन्ही रे। शेजारी छो। हाव काई? एक गावडी। दी वावडी। एक गावडी, तीन छेळी। ई बरोबर छे। 35 बकरा। ये रात्रा लबाड्याचं काही एवढी खुलताबादे साम। तीन छेळी 35 बकरा दच काय? म अतरा लबाड बोलू, हंदूर धंदोच भ्या। हो, बजारेन जावच, 1,500 हजारेर पाट, बकरा मोल लच, बारेक मिना हंदून पोसच। बरोबर छे। बस लोकू कंती खोसच हो 10-10 हजार। अब धंदो वेगो हमारो। कारण की तीन छेळी 35 बकरा रे, आणि तीन छेळी नऊ एक आपण बाकी मोल लावचो न तम। तीन छेळी। 35 बकरा, हुंदून चरायवाळो महाराजेर डोकरा। महाराज काही टेजेप करेवा नखरा। तमेन कच याडी बापेर सेवा करो। सेवा करो। अन वरो बापेन कच छेळी चरा चरान मरो। हुंदूर हात पकाने हानु वलटे फरोन तम हानुच भजन करो। अबे काही काही वात पेटेम दाबन रकाडणू रवे। दाबन कोण लोक आता चाबन कचनी। हा? आपण भजने नाय छेळी चरान कोण जाव, डोकरात जावच। अब कोण जाय बाळोच? हा, इलाज छेनी नी। इलाज छेनी। हा, हा। बरोबर छे? वा। वो उपकार। हा, हा। आज भी फिटेनी। फिटेवाळ बी छेनी। अन फिटेवाळो बी छेनी रे। वा, वा। करणे भजने सद्गुण हिरामन राठोड, याडीरो पोतो जमाई, गारधोन तांडा, हमारे सद्गुणेर सामुती 101 रुपया देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद छे। सेवा कळजाव छे। हा, हा। के परती? घरे परती। घरे परती कळजाव छे। वा, वा, वा। कती जाऊ लागे नी। हा, हा। जेर घरेरो दरवाजो। हा, ठीक ठाक छे नु। ठीक ठाक छे। वा, वळख लेणु याडी बापेर सेवा मस्त छे। जबरदस्त छे। कूलर फॅनेम छे। वा। तार वात सेरच ध्यानेम छे। हावनी। हावनी। जेर घरेरो दरवाजो। ठीक ठाक छे, वळख लेणु सेवा आज छे, मस्त छे, कूलर फॅनेम छे। अन जेर घरेरो दरवाजो। हा, हा। तीन जाग तुटो ताटो छे। वळख लेणु याडी बापेरो नसीब फुटो फाटो छे। बरोबर। होंदुरो छोरा दारू पीन तीन टाइम म्हणून कुटो काटो छे। जर वा। डोकरी किंवा डोकरा मरगो, तो अनिल महाराज तेरवी चुटो चाटो छे। 10-15 हजार येते म्हणून लुटो लाटो छे। सकाळ वकाळ अतिथी उठो वाटो छे। पण मात्रा भिकारी छू काई? अरे, भिकारी छे पण मोठो ज्या शिकारी छीस नी। मन वाटच काही कोणाची भीत पडो, अन कोणाले काम लागो। खरंच वात छे नी। डॉक्टर लोक उदबत्ती कशेन लगाव देवेन? कशेन? लोक बेमार पडीचे आणि दवाखानो चालीचे आहे। हानुचनी तारसरीक भजन्या चावच रे भिया। हा, काल परमच केरो तो नी, 3-4 दन वेगे तारीख छेनी। कारण चालतो देव। हा, हा। मनेमा भजेस, वा। याडी बापेना घरेमा पूजेस। जरूर। कत भजची चालतो देव मने माई। मने माई। पण याडी बापेना घरेम पूजेस। वा। हा, हा। केरो अनिल। वा। मतला देस। हा। सदा बोंदून हुरदेमा रे देस। वा, वा। ए मनक्या, हा। लागवो रे चरण रे वेला। अनंत असे उपकार छ। वा, वा। थोर तुझे उपकार माते। थोर तुझे उपकार। थोर तुझे उपकार। वा, वा। सिंधुताई सपकाळ शिके पडवे छिच्या पर छ। हा, हा। येन कळच। वा, वा। अनाथेर याडी वेतानी गी सिंधुताई। स्वतःर औलाद कोनी र। वा, वा। गोर गरीबेर बालबच्यान। हा। अरे खोळेम लिदी रे हो। हवनी। काई केन शिकाई, काई तहसीलदार बनगे। वा, वा, वा। पटवारी बनगे। IPS अधिकारी बनगे। आज आपणे माई छेनी। वा, वा। उ सिंधुताई सपकाळ की। की। कर्मभोगाचा अंधार। आहा। त्यात पिलं सापडली. वा, वा। उजेडाच्या साठी तिने वात वात काळजाची केली. वा। काळजेर वात करेवाळ विय तो याडी रच। आणि समय when तपतो विय बाप छ। ओ बाप छ भिया। वा, वा। कारण हे भजने पर सद्गुण हिरामन राठोड, घारदोन तांडा, याडीरो पोतो जमाई, ओर सामुती 101 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद छ। वा, वा। कारण आहा। दुनियार माई कती काई छेनी भिया, आहा। सारी वात विय तो आपणे घरे माईच। आपणे घरेर माईच। बस। हवनी। बाकी काई छेनी। छेनी। तमे हमने सेन जन्म देवाळ माता पिता छ। याडी बापच छ, बाकी कोई। कोई छेनी। हा, हा। मन जन्म कुण दिनी रवि? तारी याडी। मारी याडी। हा, वा। तोन? मन मारी याडी। श्रावण्यान कुण दिनी? ओर बुडली। हा? ओर बुडली। मराठी छू। हवनी। बरोबर छ? वा, वा। नानक्यार मोठो कुण किदी? आपापण याडी। हा? तारी याडी। शाळा कुण शिकाई? मास्तरणी। पण मारी याडी मेली नी। आपण शिकाई मास्तरणी, याडी थोडी शाळा शिकावच। याडी मेलच शाळे माई। भजन कुण शिकाय? हम। तम माती मोठे छो क नानक्या? नानक्या भे आपण, हम नाय आवळ, तू कशे नाय आवळ आता? ई बरोबर छ। बरोबर छे नी। भियाव? हा, हा। भजन मारी याडी मन शिकाई छ। वा, वा। ई भजनेर छंद न र, हा, हा, मग दुनिया कोनी निवाडू। हा, हा। आखत वाडान दिवणा। आयन वाळ र। तमार भेट कोनी वेवाळ र। हा, हा। बरोबर छ? हवनी। म आखत वाडान डबल आई छू। तार याडीर पगेती। तू काई बोलतीस रे? डोकरी जन्म न द, तू कशे नाय वाळ, याडीरच कृपा छ न पगेर। बरोबर छ। हवनी। आज दुनियामा फररो छू। मै तारला नादरा तेर मररो छू, तार याडीरच पगेती। पिसा कमारो छू। एक नंबर हिस्सा मै कमारो छू, तार याडीर पगेती। बरोबर छ। हमार नातो जुड़ो है सारी जगेती। जगेती। तार याडीर पगेती। इमानदार छी। हम खारेच हमार भागेती। तार याडीर पगेती। मार याडीर पगेती। वदन नांदेडेन की आपण गुरुद्वारा देखे। लंगरेम पाटी खादे तार याडीर पगेती। बरोबर। दीक्षाभूमी देखे नागपुरेन तार याडीर पगेती। तमार छिच्या पर कॉन्वेंटेम शिकरे छ आज। तार याडीरेच पगेती। तमार घरेरी बाई जणी घर बेसन खारी छ। होय, तार याडीरेच पगेती। बरोबर। मार याडी बाप 5 वर्षेती साटापच मररेची एवढी तार याडीर पगेती। मार याडी कशेन मेली? 50,000 पुन्हा 1.5 लाख व्याज काढी डोकरी। 10 वर्ष पिसा कोनी दिये तो काई करिये? व्याजेमच थंडेगार वेगे मार डोकरी डोकरा, आजी रेगेच कच 25,000। केर पगेती? तार याडीर पगेती। वा। आपण एवढी MP म गे, उज्जैन ओंकारेश्वर देखे, तार याडीर पगेती। बरोबर। तिरुपतीन वदन उचापती वेगी ती। काई? लढाई वेगी ती वदन तिरुपती बालाजीन, लालाजी आव कतो हुड्यांग दारू पीन। तार याडीरच पगेती। वा। एरियाम फरे थाम तार याडीर पगेती। बरोबर। एकांदन ऍक्सिडेंटेम चारी वेन मर्या तो तार याडीर पगेती। कतरा खराब छ रे राठोड। अरे जना औरंगाबादेम आव कतो नी हुड्याशी ओ चौकेम शिवाजी पुतळा कन। कारण ये भजने पर लाला पोमा चव्हाण, हमार सौभाग्यवती देवकाबाई बापूर भतीजी, बोडीच काय? बोडी दोई सामुती 51 रुपया आणि देवीदास राठोड टेकडी तांडा ओनोर सामुती सुद्धा 21 रुपया देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद छ। वा, वा। कारण याडी बापेरो ऋण फिटेनी भिया। आणि एक जाग खरा होणू ना। बरोबर छ। वा, वा। एक जाग खरायरो प्रयत्न करो। करो। काई करो। हावनी। पण नाळी मत हो। नाळी मत हो, म तो कमाल करो तू साहेब औरंगाबादेन रच कच। वा, वा। नानक्या भाईर सात छोरी छ कच। हा, हा। छनी? सात बेटी। सात बेटी। वा, वा। आणि वो बेटी लेताणी हा, हा। वो याडी एक घरेर माई छ। वा। काई भाई पुणोच। हावनी, काई जिवाळा छ। काई जिवाळा छ। वा। काई चायनी रे। हावनी। एच वात लागच, बाकी काई छेनी। हा, हा। मार शेजारी दी भाई छ। वा, वा। सगळे पवारेर घरेर छू, पवार कुटुंबेर। हा, हा। 10 एकर वावर छ। शाबास। पण डोकरा हुशार। वा। ओन मालम र म एक दन मरेवाळू छू। हावनी। म मर जायेर नंतर भाई भाई म लढाई वेजाय, माथा फोडी वेजाय। जठाणी दरवाणी लाताळी वेजाय। हा, हा। ओरे पेक्षा जिते पडे म वेट देणू कलाव। वा, वा। दोई बेटान दोई बोडीन बेसार लिदो। बेसार लिदो हुडियांग। डोकरीन डोकरा बेसगे। हा, हा। जना बाप पूछो मोटेन। वा, वा। कर कलागो। हावनी। तोन कुणसो हिस्सो चावच? ल अंगाडी। मोठो को। वा। बाप पेलो अधिकार नानक्यारो छ। हा, वो न त। अन बादमा मन क। मन क। वा। जना नानक्यान पूछो तो नानक्यार घरेर बाई। हा, हा, मातेवाळ रो। मातेवाळ रो हुशार लारती कुचका मार दिनी, देखेस। हा, हा। भरकाडीर लेलीस कलागो, वावडी वाळो मांगेस। वा, वा। नानक्या कलागो, वावडी वाळो 5 एकर। झला दिने। भरकाडीर मोठेन। मोठेन दे नाके। दोई भाईन दी घर, दोई भाईन बळदेरी जोडी। पिसा एटली दे। वेटली दे। वा, वा। आवाजानी वेगी। हवनी। पण डोकरा को। हा, हा। अब हम हमार कसो? दीच रेगे त्या कलागो, डोकरा न डोकरी। डोकरी। हमारो कसो? हवनी। हम केर सामा? हा, हा। जना मोटो को, नानक्यान पूछ। वा, वा, वा। अंग ओली तेर बाबर बोली दो छनी। हवनी, वन विचार नी अंगाडी। वर घरेर हुशार लारती कुचका मार दिनी, देखेस। हा, हा। डोकरीन मांगलं, डोकरान मत मांग कलागो। हवनी। केन मांगो? डोकरीन। डोकरी मार हिशेप। हा, हा। डोकरीन का मांगो? डोकरी गेणो हे तो। गेणो रा। 2.5-3 लाखेर सोनो। 3 लाखेरो सोनो। हा, हा। वा। अन डोकरा मोठे साम सुको टन टन कोरडवाहू कास्तकार। अन वर इस्टेट काई डोकरार? डोकरार इस्टेट मनच मालम छ, तीन चार एक पितळेरी इटी। हा। एक कानखोरा, एक चिमटा, चार पाच एक किल्ली, कडेन ठाली पाली। वेगी इस्टेट। ऊच मुंबई दिल्ली करू करू डोकरा। डोकरा। हा, हा। मोठे सामा डोकरी। हवनी। नानक्या सामा। वा। बरोबर छ? हवनी। पण मोटो को। को। देख रे। हा, हा। डोकरी तार सामा। हा, हा। डोकरा। मार सामा। पण मार अट छ कलागो। अट छ। काई? वा। आजेती तार डोकरी मार डोकरा सामू न देखी जाय। वा रे बेटा। हा, हा। ऊ कलागो, ठीक छ। ठीक छ। पण आजेती तार डोकरा मार डोकरीती बोली न चाय। मन को 70-80 वर्षे ताण सोबत रही प। हा, हा। गमच काई? कशेन गमी? अरे 80 वर्षेर डोकरीन छोरी घर पामणी जाय तर डोकरा वाटे प आताणी वाट देखच। छोरीन फोन लगा तर डोकरीन मेल द जल्दी खरं। जिवाळा छ रे ऊ। हावनी, प्रेम छ। प्रेम छ। हा, हा। दोडेक महिना डोकरा तक पकडो। वा, वा। आणि एक दन हा, हा। वारासार वेदिनो, पोती पोत शाळेमा, बेटा बोडीन खेतारीम जाय दिनो। जाय दिनो। अन झाग झोग देखन डोकरा डोकरीन बोलो। बोलो, विचार कीदो डोकरा। हा। अन बोलो। अन बोलो। हा, हा। कसो काई सकरी? 1.5 मिना वेगे, निरा घुबडे नाही देखरी। मन तू बाटीच कोनी धकरी। बोलेर जोखोण। बोलो डोकरा। पोती पोत सांभळे। हा, हा। नगदी पुरगे पण खडदा पुरेनी रे। हे विजावाजा चिल्लर हो। हे चिल्लर भारी। हा, हा। याडी बाप आये खळेन मिठी मारे। हवनी। अन बापेन कच, याडीन कच, बाबाले। दादा दादीन काई केलो तो को, म मन्नेल गलानो छामललो तो। केनी हे तोतरे बोलतानी। काई करो छो रे? हा, हा। कारण हे भजने प युवराज राजू चव्हाण, याडीरो बापूरो पडपोतो, ओनोर सामुती 51 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। आणि काई? शांतीलाल सोमा चव्हाण, रेवाडो आकतवाडा, शांतीलाल बापू सामुती 51 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। सेवा भाया जलमेन आये छी कना, तारे गोरूर गोरव डलाये छी कना।